राजनांदगांव म काली महाशिवरात्रि के मौका म निकाले जाही भव्य शोभा यात्रा। कलाकार मन करत हवे एकर जोर शोर ले तैयारी। काली महाशिवरात्रि के मौका म राजनांदगांव शहर में भगवान चंद्रमौलेश्वर के पगड़ी शोभा यात्रा धूमधाम से निकाले के तैयारी आज युद्ध स्तर म चलत हे। महाकाल मंदिर श्रृंखला और महाकाल सेना के पदाधिकारी और सदस्य मन शोभा यात्रा के तैयारी म जुट गे हवंय। आज एक पत्रकार वार्ता म आयोजन समिति के पदाधिकारी नीलू शर्मा और पवन डागा मन बताइन कि शोभा यात्रा में बैंड पार्टी, राउत नाचा और आदिवासी नृत्य के मंडली मन ला भी बुलाए गए हे, जेकर से शोभा यात्रा के रंग रोगन बढ़िया हो सके। संगे संग शोभा यात्रा में भगवान के अलग-अलग झांकी भी निकाले जाही। एमा नंदी में सवार भगवान भोलेनाथ के संगे संग ब्रह्मा, विष्णु, महेश, माता पार्वती, भूत प्रेत और अघोरी मन के रूप भी दिखाए के प्रयास करे जाही। ये शोभा यात्रा में भजन गायक अभ्यास यादव और उनकर संगवारी मन भजन घलो प्रस्तुत करही। सिंघोला और महाकाल सेना के तत्वावधान इस वर्ष भी महाशिवरात्रि के पावन अवसर पर नगर में भव्य शोभा यात्रा एवं पगड़ी यात्रा निकाली जाएगी। और यह बात चुकी शिवरात्रि के दिन नंदई चौक से समय 3 बजे इस यात्रा का शुभारंभ होगा और हर वर्ष प्रयास किया जाता है कि इस भव्य पगड़ी शोभा यात्रा को भव्यता दिया जाए। इस वर्ष भी जो है, इस पगड़ी शोभा यात्रा को भव्यता के साथ भगवान चंद्रमौलेश्वर महाकाल नगर में निकलेंगे अपनी प्रजा के बीच में और विभिन्न साज सज्जा के साथ, झांकियों के साथ और भजन गायक श्री अभ्यास यादव उसमें विशेष रूप से उनकी प्रस्तुति रहेगी, झांकी का स्वरूप रहेगा और नगर के विभिन्न मार्गों से होते हुए उसका समापन जो है वहाँ पर सिंघोला मंदिर में किया जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।